एक शहर में कृष्णदेव राय नाम के एक राजा रहय भैया। ओ राजा ह राजवर्मा के चित्रकारी पर प्रसन्न होके, ओकर चित्रकारी ल देख के ओका का बना दिहिस? मुख्यमंत्री बना दिहिस। ओह बहुत अच्छा चित्रकार रहिस, लेकिन राजकाज के बारे से अनुभवहीन रहिस हे, ओला उतना नॉलेज नहीं रहिस हे। अउ मुख्यमंत्री जब बनाइस ओला, त ओकर काम काज से आदमी मन खुश नहीं रहिस। लेकिन राजा ला बोल भी नहीं पात रहिस हे कि राजा का बताए कैसे जाए। फिर सब आदमी मन तेनालीराम सो गइस भैया। त तेनालीराम कहत हे कि आप मन कोई भी प्रकार के चिंता मत करा, मैं जल्दी ही जल्दी ये चित्रकार जेन मुख्यमंत्री बने हे, ओला एक पद से हटाए के सुरक्षित रास्ता ढूंढ लेहंव, वैसे कहिस। उमन का समझाइस, ढांढस बंधाइस। ओकर बाद कुछ समय के बाद म तेनालीराम एक ठी अपन घर म कोई पार्टी करिस। वो पार्टी म राजा रानी अउ दरबार के सब मनखे मन का खाना खाए ला बुलाए रहय गा। अउ सब कोई फिर खाना खाए गइन। ओकर बाद तहाँ ले जब भोजन वोजन परोसिन, त न नमक के पता, न वो मिर्चा के देख तो मनमाना डाले रहय, रंग ढंग नहीं रहय। अउ राजा अउ रानी मन नेवता म आए रहय सब ना, अउ रंग ढंग नहीं खाना पीना के। राजा कथे, कही तेनालीराम कहिस, "काय बनाए?" कथे, "कोई रंग ढंग नहीं," कथे, "खाना पीना म अइसने खाना बना है, एक तो सबका मार नेवता दे दे हे, अउ खाए पिए म सर न स्वाद।" तो ऐसे लगत हे कि तैं ह माने तोर खाना खा के सब बीमार पड़ जाता, यही चाहत हस का? हैं? त तेनालीराम कहत हे, "राजा साहब," कहत हे, "मैं आपसे क्षमा चाहत हूँ।" त कहत हे, "कैसे?" त फिर वो बढ़ई का लेके आइस, एक झिन बढ़ई ला, अउ कहत हे, "राजा साहब," कहत हे, "मैं एकर जैसे शानदार बढ़ई नहीं देखे हूँ, अतना सुंदर बढ़ई हे, एकरे सेती ना एका खाना बनाए ला रख ले हूँ," कहत हे। राजा हाँसे लागिस ठहाका ठहाका लगा लगा के। अच्छा, तेनालीराम कहत हे, "तैहूँ अतका बेवकूफ हस, मूर्ख हस," कहत हे, "हैं? तोर दिमाग कहाँ गे, तोर अक्कल कहाँ गे?" कहत हे। एक अच्छा से बढ़ई हे, ओकर लकड़ी के काम म रखे जाथे, हैं? अउ ना कि भोजन बनाए ला रखे। तैं अच्छा बढ़ई देखे त ओकर खाना वाना बनाए ला तैं रख ले कहत हे, हैं? कैसे तैं ह अइसना सोचे? भैया, जेन अच्छा खाना बनाथे, रसोइया हे, ओला खाना बनाए ला कहे रथे। अउ बढ़ई का तैं खाना बनाए ला कहे, तो बढ़ई ह थोड़े जानही रे दादा खाना बनाए ला, हैं? त फिर तेनालीराम कहथे, कहिस, "राजा साहब, यदि एक ठी चित्रकार ह मुख्यमंत्री बन सकत हे, खाली वो चित्र बनाथे अच्छा अच्छा, तेकर त तैं मुख्यमंत्री बना दे हे, हैं? त फिर एक झिन बढ़ई ह कैसे बढ़िया खाना वाना नहीं बना सकही?" फिर राजा का अपन भूल के एहसास होगे भैया, अउ चित्रकार का मुख्यमंत्री बना रहिस हे, ओला हटा दिहिस, अउ जेन राजनीति के बारे म जेकर नॉलेज हे, अच्छा, ओही ला ओहा मुख्यमंत्री बनाइस। त भैया, ये कहानी के मतलब ये हे, जेकर म जेन योग्यता हे, ओका ओइसने काम देना चाही, तब राजकाज ह या कोई भी काम धाम ह होथे। अरे भैया, जेन अच्छा खाना बनाए जानथे, तेने ला तैं खाना बनाए ला कह। जेन अच्छा बढ़ई के काम जानथे, तेन ला तैं बढ़ई वाला काम करवा, तभे काम ह ढंग से होही। अउ कहूँ अच्छा चित्रकार हे, ओला कहिबे, "चल खाना बना," तो थोड़े बनाए। हाँ, चित्र बनाए के काम हे, कुछ फोटो वोटो, तो ओकर काम कर जोंगा। त ये कहानी के शिक्षा हे, पहली देख ले कि कोन ह का चीज म अच्छा नॉलेज हे, ओ हिसाब से ओला काम करवा, ओकर बूता जोंग, ओकर ओ चीज बना। त भैया, ये कहानी के यही शिक्षा हे। नमस्कार।